हेलो, कैसन बानी आप सब। आप देख रहल बानी भोजपुरी हिट खबर और हम हई संदीप यादव। पवन सिंह के बहुत ही अच्छा एगो गाना रिलीज भइल बा, ओढ़नी के कोर। जौना गाना के लिखले बाने बिट्टू विद्यार्थी और म्यूजिक बावे आदित्य देव के म्यूजिक बा। 80,000 से भी ज़्यादा लाइक मिल चुकल बा ये गाना के 10 घंटा में। 1 मिलियन से भी ज़्यादा व्यू मिल चुकल बा ये गाना के। 30 मई के रिलीज भइल बा। तो बहुत अच्छा गाना बा ओढ़नी के कोर। पवन सिंह ऑफिशियल पे रिलीज भइल बा, जाके सुन सकतनी ये गाना के। बहुत अच्छा गाना बाई। एमे फिट बाड़ी पवन सिंह के साथ फिट कोमल सिंह बाड़ी। एमे बहुत अच्छा मॉडल बाड़ी। बहुत अच्छा गाना भी बावे और जा कर के ज़्यादा से ज़्यादा सुनी ये गाना के, सपोर्ट करी। और चैनल पर नया बानी तो चैनल के ज़रूर सब्सक्राइब कर ली और लाइक करी, कमेंट करी। वीडियो कैसन लगल है कमेंट करके बताई एक बार। वीडियो बहुत अच्छा बनल बा, फुल HD में रिलीज भइल बा पवन सिंह ऑफिशियल पर। तो जाई अभी नहीं सुन ले तो जा करके सुनी।